काबर राखी हे, राखी। आवा, आवा, हमन के दुकान म राखी ला बिसावा। हमन के दुकान म रंग रंग के राखी हे। हमर दुकान के राखी ला किलो म, दर्जन म, पीस म, जसना म तुमन लेहे सका, तसना म नाप तौल के बेचत हन। ते जल्दी करा, जल्दी करा, जल्दी करा ना। हाँ, हाँ। हमन के राखी दुकान म आवा हमन के। पूरा लाले लाल राखी पहा, लाले लाल। साला करिया, पताल बेचत हस। साला लेट मारत हस, ऊपर से आय बाय चिल्लावत हस। साला अच्छू, बिना सोचे समझे तैं लप लप मत मारे कर तो बे। बच्चू ह राखी के आर्डर आ रिहिस, तेहा मोला देहे बर भेजे रिहिसे। त ओही ला पहुंचा के आए गा। रेंगत रेंगत गेहे त लेट हो गे। पैसा दिस कि नहीं रे करिया? पैसा? अबे पैसा देत रहिस रे, लेकिन मैं नहीं लेहे। का कहे काका, पैसा नहीं लेहस तैं ह? अरे हाहो रे हाहो। ये साले करिया कछु काम दे, कुछ न कुछ गड़बड़ी करबेच करही। एकरे बेर नी रखन कहत रहे दुकान म। अरे अच्छू भैया, तैं एक कनी शांत हो यार। का पता काका भैया हा कैश पैसा नहीं लाइस होही, फोन पे करवाइस होही का? कैसे काका, मैं कहत हँव ते सही है ना? अरे नहीं रे भाई बारूद, मैं सही में एको रुपया नहीं लाए हँव। त साले काका करिया, ना कैश लाए हस, ना फोन पे करवाए हस, पैसा का नहीं लेहे तैं हा? अरे भाई बारूद, मैं जिहाँ राखी डिलीवरी करे गे रहें ना, उहाँ के दीदी ह ना, मैं राखी लेगे रहें तेमा के एक ठन ला मोला पहिना दिस। त महूँ कहें, "भई गे दीदी, राखी के पैसा नहीं लागे।" हाँ? अउ तहाँ चुपचाप आ गे हें। त साला करिया, त पूरा हमन के दुकान ला दे देना तोर दीदी के खानदान ला। साला गधा, हमेशा नया नया रिश्तेदार बनात रथस। चोदू के साला करिया, जुच्छा चौक खिंचता है। ऑनलाइन के सुविधा दे दे हन, तैं फायदा अतका ला करिया बोद्दी कस लागत हे। चल जाबे काका करिया, भई गे ते मत रही हमन के दुकान म। तैं रहिथस त करिया हे के क्या हमन के दुकान म ग्राहको नहीं आए। हाँ सही कहत हे बारूद हा, छिक्का कसे दिखत हे साले करिया एकदम असाध। हाँ हो सफा छुतहा हे साला करिया हा। उसने का बकात हे यार? ठीक तो कहत हन बे साला करिया, कछु भी दुकान खोलथन तेमा बोज के रख देथस तैं हमन ला। तोर संग मिल के कोनो कछु काम करही ना, ते कभू सफल नहीं होए। अशुभ टाइप के आदमी हस तैं हा। हाँ, हाँ, बच्चू भाई, तैं सही कहत हस। भगवाला साला करिया ला, एकदम छुतहा टाइप के आदमी हे। कैसे भैया पनबिछिया, मैं सही कहत हँव ना? हाँ हो, ये खेदारा, खेदारा, करिया टुरा ल खेदारा रे, नहीं तो तुमन के दुकान सफा डूब जाही। देखत नहीं हस, हमन के दुकान में एको झन करिया नहीं हे। करिया आदमी मन रथे दुकान एको कनिक नहीं चले। हाँ? भगवारा साले करिया काका ला तुहू मन हा। चुपा साला पनबिछिया हो। आचू बाचू मन कछु भी कथे ते सका जाथे मोला। लेकिन साला हो तुमन एक शब्द भी बोलिहा ना, तो दुकान में खुसर के मारूंगा तुम्हारा। चैन से जीने नहीं दूंगा, समझ में आ रहा है ना? साला करिया, हमन के गुस्सा ला ओमन के ऊपर उतारत हस। अबे नहीं बे बच्चू, मैं तुमन के ऊपर गुस्सा काबर होहूं रे? अब गलती मोर से हो गे, तेला सुने बर लागही गा। ओकरे बर तुमन कहत हा, तेला चुपचाप सुनत हा। लेकिन वो साले पनबिछिया मन काबर कहत हे, ओमन के दुकान के थोड़े नुकसान पहुंचाए हा। तैं हा काकरो दुकान के नुकसान पहुंचाए रही, लेकिन हमन अब तोला नहीं रखन अपन दुकान में बेचे बर। चल काका चल, एकर कल्टी मार अब तैं हा। अबे अच्छू बच्चू अउ बारूद, 125 रुपया के नाम से तुमन मोला अपन दुकान ले निकाल दिहा रे। बाबू रे, 100 रुपया कोई बहुत बड़े रकम नो हे। मत दिहा गा पैसा, आज मैं काम करिहा तेकर। लेकिन तुमन अपन दुकान ले मोला निकाला मत भाई। तुमन अगर मोला अपन दुकान ले निकाल दिहा, त सब आदमी मन मोला नकारा समझही यार। अरे निकाल देवा, निकाल देवा, साले करिया ला दुकान ले निकाल देवा। नहीं जाने कच्चू ला बेचे हा। चुप साला पनबिछिया तैं हा। एक तो हमन के आगू में जानबूझ के दुकान ला लगा दे हस, अउ ओतको म साला ऊपर से भड़कात हस हमन ला। अउ तैं बे करिया, उदास मत रही भई गे, नहीं निकालन दुकान ले तोला। तैं हा अपन भाई अस रे भाई। हे, सही में नहीं निकालन यार बच्चू। हाँ बे करिया, नहीं निकालन, लेकिन असना गलती अब दोबारा मत करबे। हाँ भाई अच्छू, हाँ नहीं करा। मैं हा चुपचाप रहिहा, तुमन जसना करे कहिहा तसने करिहा। हाँ, ए होइस ना बात। बे करिया, एती आ जा, एती, ओ दे टूरी मन आथे राखी बिसाए। आवा दीदी, आवा, ओ का लिहा बतावा। का तो ऐसा जाना माना चप्पल, जूता, कपड़ा लत्ता सब बेच राखे हा। हाँ? राखी दुकान में आए हन त राखी ऐसा तो लेबो, झन अउ कछु लेबो। मारे का थपूस मारा था। साला मन ह जोजवा हे, जोजवा। मत लेवा साले मन के दुकान के राखी ला। चुप बे साला हो, हमन के दुकान में आए ग्राहक तेला तुमन काबर बिचकात हा? चुप बे साले नानबुटिया, नानबुटी नइ अस। ते अपन काम कर, हमन अपन काम करत हन। साला राखी दुकान खोलेन त बेचे के प्रचार नइ करबो अपन ला। तैं ह बेचे के प्रचार करत हस, ते ह तो ठीक हे, लेकिन हमन के बारे म, हमन के दुकान के बारे म उल्टा पुल्टा काबर कहत हस? ए टूरा मन ह बेचे नइ जाने कहिके काबर कहत हस? असना सुनही त हमन के ग्राहक ह का समझही हमन ला? चुप बे भइगे बारूद, लड़ाई झगड़ा मत कर, नहीं तो फेर दुकान बंद हो जाही, चलही नहीं। दुकान म कोनो लेवाल नइ आही। चुप बे साला तैं ह। ओती देखत नइ हस का कहत हे ओमन ह हमन के दुकान के बारे म? असने कही त कोनो ग्राहक आही हमन के दुकान म, बिक्री नइ होय। अबे बारूद, सब कोई कथे रे उसने धंधा पानी के बेरा, सब कोई अपन दुकान के तारीफ करथे। हाँ त करे ना भाई ओमन अपन दुकान के तारीफ, लेकिन हमन के दुकान के बेइज्जती काबर करत हे? अरे भाई बारूद, ओमन कहाथे तेला कहन दे, ओमन के नइ बेचाथे त ओमन उसने कहाथे, लेकिन हमन के दुकान म ग्राहक आए हे ना भाई। हाँ त दुकान म ग्राहक आए ते मन ला देख गा। ये पाती ना ओमन गलती से भी हमन के दुकान के बारे म हाँय बाँय कहि दिही, त सोच लिही, चेता देवा ओमन ला। हे, कहिबो त काय करबे रे साले? साला टेकला, ए पाती उसने कहिबे ना, त हथौड़ा म तोर मुड़ी ला फोड़ दिहाँ। छी ते नानबुटिया टूरा कतका झगरहा हे। भइगे रे पुष्पा, चल आने दुकान म लेबो, ए दुकान म नइ बिसान। देखत नइ हस ए नानबुटी टूरा ला, कसना झगरा करत ओमन ला तेला। चल भइगे ओई मन के म जाबो, ओमन के मिठाई वा भी हे। हाँ, ते सही कहत हस, चल ओई मन के म लेबो भइगे। अब हमन के म ले लेवन जी, हमन के म ले लेवा। हमन के राखी एकदम मस्त, सस्ता, सुंदर अउ टिकाऊ हे। भइगे तुमन के म नइ लेन। तुमन ह मिठाई वा कछु नइ राखे हा। राखी तुमन कर लेबो, मिठाई ओमन के बिसाय लागही, तेकर अच्छा भइगे जाथन ओ ठेकला मन के म लेबो। चल रे पुष्पा चल। अरे, हमन के तो अभी बोहनी तक नइ होय हे। एक झन ला ऑनलाइन डिलीवरी करेन, तेकर पैसा ला काका नइ लाइस। अउ ये दे दू झन ग्राहक आइस, तेला बारूद ह भगवा दिस। साला करिया, ये सब ह तोरे वजह से होथे। बिहन्ना कले तैं छुठिया दे हस हमन के दुकान ला। हाँ, हाँ, बच्चू सही कहत हे। अब बारूद दुनों तुमन एक काम करा, जावा मिठाई लेके आहा, ताकि मिठाई के वजह से कोनो भी ग्राहक ह हमन के दुकान ले दूसर के दुकान म मत जाए मिठाई नइ हे कहिके। जावा जल्दी मिठाई लेके आहा। अब, हाँ भाई बच्चू, हाँ। जाबे बारूद तहूँ हरे। हाँ भैया। असने चलत रही त तो हमन के दुकान पूरा गायब हो जाही रे अच्छू। जे साला पनबिछिया अउ ठेकला मन ह बीच म आके लगा दे तेकरे। अउ हमू मन कर मिठाई नइ हे ना, तेकर नइ त हमन कर बिसा लेतिस ओमन ह। हाँ, त सही कहत हस, सब मिठाई लेके आथे ना करिया मन ह, तेकर बाद एक झन भी ग्राहक ला आने के दुकान म नइ जान देन। सुन तो भाई। हाँ दीदी, बतावा वो। हमन ला 50,000 के राखी लेना रहिसे। हैं? का कहा, 50,000 के? हाँ यार छोटू, 50,000 के। ओ का हे ना, मैं अपन गांव चुचरुंगपुर म राखी दुकान खोलने वाला हंव। अच्छा ठीक, ए ह मोर भाई ए गा, मोर मायके ले अभीचे आइस हे। राखी दुकान खोलिया कहिके राखी बिसाय आए हे। हाँ हाँ ठीक तो हे, हमन के दुकान के राखी ले जावा, मस्त मस्त हवे, सस्ता लगा देबो। हाँ यार, लेकिन तुमन के दुकान में मिठाई वा नइ हे कस लागत हे। मोला राखी के साथ साथ कम से कम 20,000 के मिठाई के भी जरूरत हे। अरे तैं एती आ ना यार, हमन के दुकान में राखी के साथ मिठाई घलो पा जाबे। हाँ दीदी, एती आवा, एती आवा। राखी हे, मिठाई हे, सब चीज हवे, एकदम डिस्काउंट के साथ में बेचत हन। 5% के डिस्काउंट के साथ में देबो मिठाई अउ राखी ला। जल्दी करा, जल्दी करा, ऑफर सीमित समय तक हे। ये चल दीदी चल, भइगे ओई मन के दुकान में लेबो, राखी मिठाई सब मिल जाही ओमन जगह। 5% डिस्काउंट घलो देबो कहत हे। अरे भैया हो, 2 मिनट बस रुक जावा, हमू मन मिठाई लाए बर भेजे हन। आते छोई मिठाई लेके हमन के दुकान ले ले लहा मस्त। हमू मन मस्त डिस्काउंट लगा के देबो सस्ता मा। अरे वो टूरा मन झूठ बोलत हे, हमन के दुकान में आवा जल्दी। ओ साले मन कोई ला मिठाई वा लाए बर नइ भेजे हे। तुमन ला फंसाए बर, तुमन के पैसा फंसाए बर उसने कहत हे। लेवा चला भइगे यार, माफ कर दिहा, ओ मन के म जात हन। ओ का हे ना कि हमू मन जगह टाइम नइ हे राखी बिसाए बर। गांव जाके जल्दी से जल्दी दुकान लगाए बर लागही, महू ला बेचे बर लागही। चल दीदी चल, ओई मन के दुकान में चल। अतका बेरा हो गे, अभी 1 रुपया के बोहनी निकाले हन हमन ह, अउ कोई भी आथे ते ओइच मन के दुकान में चल देथे। ए साल राखी के बिजनेस में हमन सफा कर्जा में बुड़बो कस लागत हे। अरे बच्चू, तैं चिंता मत कर, सब ठीक हो जाही। काका मन ला मिठाई लेके बस आन दे, तहाँ देखबे हमू मन ह मस्त डिस्काउंट के साथ में बेचबो, हमीच मन के राखी बिसाही सब कोई। मोला नी लागत हे अब हमन के दुकान ह चलही कस। राखी तो तुमन के बने हे, लेकिन ज्यादा महंगा लगात ह गा। 50,000 के लेबो कहथन त थोड़ा कम तो करा। मोरो भैया दुकान खोलिहा कहिके लेवत हे, ओकरो थोड़ा फायदा हो जाए गा बेचारा के। सस्ता म तो देथन दीदी, तोरो भाई ह 5 रुपया के राखी ला 10 रुपया म बेचही ना हो। अउ मिठाइयो ह तुमन के भारी महंगा हे यार। अरे एकर ले सस्ता नइ पास कहूँ कोती तैं हा। लेवा चला ठीक हे। ओ दे देख ने, जतका हमी मन के ग्राहक ह, ओमन के दुकान में चल दे हे। गए रे, गए रे, सफा मार खा गे साल हमन के दुकान ह। ये दे भाई बच्चू, आगे मिठाई ह। अब हमू मन के दुकान के राखी अउ मिठाई बेचाही फुल। मोला नी लगत यार काका, बेचाही कस। अरे यार बच्चू, तैं उदास काबर हो गे हस भाई? मोर रहत ले तैं टेंशन मत ले, बेचाही काबर नहीं। अबे काका, अभीच एक झन 50,000 के राखी लेवइया आय रिहिसे, अउ 20,000 के मिठाई लहां कहत रिहिसे। लेकिन हमन जगह मिठाई नहीं रिहिस, तेकर नाम से अपन बिछिया अउ ठेकला मन के दुकान में चल दिस ओमन राखी लेहे। का कहा, 50,000 के राखी लेहे आय रिहिसे? गा, ओतके कन के कोन हे यार लेने वाला, बता तो महूं देखां ओला। ओ दे देख, अपन बिछिया मन के दुकान में हवे। अरे नीलम दीदी, तैं ओमन के दुकान में का करत हस ओ? ये करिया भाई तैं? हाँ दीदी, मैं हरां। एती आ, हमन के दुकान में राखी बिसाबे। ओ दुकान ह तुमन के का भाई? हाँ हो दीदी, हाँ हो, हमन के दुकान हे। मैं हा अभी मिठाई लेहे गे रहें। रुक रुक, आथन तुमन के दुकान में, बिसाबो राखी ला भाई गे। चल भाई छोटू, राखी अउ मिठाई ला ओई मन के दुकान में बिसाबो रे। ओ करिया ह मोर पहचान के भाई ए, आजेच ओला राखी बांधे हंव। अरे ओमन के मत लेवा, महंगा लगाही ओमन हा। तुई मन सही जान डारा। बिचारा करिया ह आज हमन के घर राखी डिलीवरी करे आय रिहिसे ता ओला मैं अपन भाई समझ के राखी पहिनाय त ओ राखी के पैसा नी लीस। उसना ईमानदार आदमी मन ह कोई ला बेवकूफ नी बनाय, तुई मन सही। चल रे भाई, ओई मन के लेबो, महंगा लगाय चाहे सस्ता। हव दीदी, ठीक हे, चल। सॉरी भाई, हमन ला माफ कर दिहा, हमन नहीं जानत रहेन कि ये करिया भाई के दुकान हे कहिके। अरे दीदी, कोई बात नहीं, हमन सब के सब संगी हन, भाई कस रथन। हर तिहार में पार्टनरशिप में दुकान ला खोलथन, अउ सब के सब मिलके काम करथन। हाँ त देवा बच्चू भाई, मोला 50,000 के राखी अउ 20,000 के मिठाई चाहिए मोर भाई बा। हाँ हाँ ठीक हे दीदी, ठीक हे, बिल्कुल मिलही। लेकिन एक करिया ला कब के चिंदाय हस दीदी तैं हा? अरे आज ना एक करिया भाई हा राखी पहुंचा गइस हमर घर ऑर्डर मा, त एला मैं हा अपन भाई समझ के एक ठा राखी ला पहिनाय हंव, त इहू हा राखी के पैसा नइ लीस। अच्छा ठीक, ए बिहना कन तुंहरे घर गइस हे राखी पहुंचाय? हाँ भाई बच्चू, मैं हा एकरे घर गे हंव राखी पहुंचाय दीदी घर। लेवा बच्चू भाई, तुमन ना राखी ला घर मा पहुंचा दिहा, पैसा ला ले लेवा। ए लेवा भाई, एडवांस पैसा, मिठाई अउ राखी ला पहुंचा दिहा घर मा, बाकी पैसा हा तुमन ला घर मा मिल जाही। हाँ दीदी, ठीक हे, ठीक हे, धन्यवाद। चल दीदी, चलबो हमन हा। लेवा पहुंचा दिहा, हाय भाई हो। ओ काका, पूरा करिया। करिया काका, आज तो तैं पूरा कमाल कर दे हे। सॉरी भाई करिया, तोला हमन ओतका टाइम उल्टा पुल्टा बोल दे रहेन। अबे अच्चू बच्चू, ओतका कन चलथे रे संगी साथी मा। सूरज मिरी, भैया जोगेंद्र, सुनीता चतुर्वेदी, ऋतिक चतुर्वेदी बकतारा, निकेत पांडे, सोनम पेंटर, भैया लव कुमार कश्यप जी, लकी देवांगन, राजीव पाल, बसंत पाल सिमगा, राजा भाई बिलासपुर। धन्यवाद संगी हो, वीडियो ला पूरा देखे बा।